ढेर जाना ओइले नेता ढेर जाना गोइले अरविंद महेश ऐसन हो नाही पहिले। ढेर जाना ओइले नेता ढेर जाना गोइले अरविंद महेश ऐसन हो नाही पहिले। उनके दीवाना बुझाले अरे सोनू सलोना कोहरानी हवे कट्टर बीपी नाही केहू से डराले पूरा जिला के शेर प्रेमचंद जी कहाले पूरा जिला के शेर महेश जी कहाले।